ओहो भाभी, सारा दिन ना दांतो राखिया करो, भाई को घर बसाण की सोचो। ए कोई सीध में ना है तो ल्यो ओक सोक करके मैं कोई आंगली सीध करा दूं। मैं करा दूं? आप तो थे घर घर भटकता फिरो, जे इतो ही है तो आपको करवा ल्यो पहला। अरे आपको तो आप ही होतो रेसी, अर थारो तो रिश्तो थारे घर में ही है, जद आंगली सीध कराऊं, मैं के पासूं थोड़ी लेणो है। घर में म्हारे? म्हारे घर में किसो रिश्तो पड़्यो है? दिए नीचे अंधेरो, इतनी लड़ाई करो, दिमाग राखो खराब, थाने क्यां में रिश्ता दिखे है? मैं थाने यां केऊं, थारे मामे सुसरे की छोरी, माऊ की भतीजी, पढ़ी लिखी है, रिश्तो ढूंढण लाग रे दोनां हाथां ऊं। तो बे ढूंढण तो लाग रे, पर बे मेरे भाई ने थोड़ी देवे। क्यों, बे कोन देवे। अरे कमी के है थारे भाई में, देवे कोनी? कमी की ना हो चाहिए, बे कोन करे रिश्तो। अर फेर माऊ मने सारा दिन खाऊं बांडो राखे, माऊ थोड़ी देण देगी। वो तो बंदे में टैलेंट होणो चाहिए, जे खुद में टैलेंट हो नी तो माऊ तो नेरा काढ़े, थारा पग पकड़े, भई तेरे भाई साग मेरी भतीजी को रिश्तो करा दे। थारे में टैलेंट चाहिए सिर्फ थारे में। आंख्यां खोलो, हिये में कांगसी मारो, सोचो भई इसो के चमत्कार करां कि माऊ थारा नेरा काढ़े। अब थे के को, मेरे तो सारी उपराकर जावे बात, साफ साफ बताओ के को, थे के कहणो चाहो? मन्ने ठा है, सबके बुद्धि ठीक हुवे, कोई इस्तेमाल ही कोन करे, कोई दूरगामी सोचे ही कोनी। मैं थाने एक बात बताऊं, बी बात तो नी, बी पर अमल करियो, बिंग बाद देखियो, माऊ थारा नेरा काढ़सी। बताओ। सुनो। होयो ही पड़्यो है रिश्तो, तो फिर लागो थारे अभियान पर। मैं कहूँ कोई कमीशन वाला है तो दे द्यो, आपणे नगद ही ठीक रहे आजकल तो। हे भगवान, मैं सोच्यो आज फ्री सेवा किया करे, वास्तव में कमीण तो बहुत हो थे। हे भगवान, आ ई बात मैं कहूँ, 500 में रिश्तो कराया हूँ, रिश्तो कोनी थारो, 51,000 दे आई, ऊपरिया कहे फ्री सेवा कोन करे, फ्री के के सींग है। जाओ, लागो काम पर। चलो कोई बात कोनी, रुपया दे देस्यूं। हाँ तो के 500 कोई काम कोनी कियो, वो काम ठीक हो गयो। चाहे सासू को काम ना आवे, चाहे बहू को काम ना आवे, आपणा 1000 रुपया खरा है। आपां घंटा बाद आवांगा, रिजल्ट देखांगा, 1000 रुपया ले जा। हो खोटी। ले, वो टिंगर बिकियो आयो तो है रोण जोगो। मने तो यां लागे वो चिंगरा आगे जासी कि माड़ो मोटो घर को खोरसियो करे नी, बी और खो देलो। के करां, आवे नी। अरे माऊ, कद का बैठा हो थे, कई देर सो जाओ अर आराम कर लियो अर लियो आडा हो, मैं पग दाब दूं कई देर थारा। बेटा, पग ने तो की है, ले मेरे तो कोई फर्क कोन पड़े। और लियो दाब दूं, दुखण लाग गया होगा गोडा, भी यही दुखे है थारा। ए, रहण दे, कोई और काम कर ले तू। और काम तो चालतो ही रहेगो माऊ, कोई बात कोनी, कर लूंगी, काम को की है। अर माऊ दिन के मेरे सिर दुखो बहुत ही, जद थोड़ो सो बोलीज गयो। जदी भाई मैं को बीनणी भाई खारे स्वभाव की तो कोनी, पर भाई हो ज्या, ले बेटा दाब दे फिर कई देर। हाँ, ल्यो थे आडा हो जाओ। माऊ मेरे माँ का तो बहुत ही अच्छा संस्कार देड़ा है, कै सासू की सेवा करनी चाहिए, भगवान को रूप होवे सासू तो। सही बात है बेटा, तेरे माँ तो भाई भली लुगाई है, चोखा ही संस्कार भरिया तेरे में। अरे चा चाहिए नी जद मने बता दियो, मैं बना देसूं, कोई बात कोनी। चा तो बेटा जी करे है चा ने तो। करे है के जी? हाँ। बना लेऊं के माड़सी? ले थोड़ी सी देर पग दाब दे एक। अरे माऊ अब थे चिंता ना करियो, अब म्हारो फर्ज है, थे थारो फर्ज घणो ही निभा दियो। चीज चाहिए नी जकी सारी माचे पर ही आवेगी, बस एक हेलो मार दियो थे तो। तो बेटा मैं के छाती पर थोड़ी लेके जाऊं सो अड़ंगो, ओ है नी थारो ही है। अर मैं तो है नी थारे खातर ही भाजी फिरूं। अर बूढ़ा माँ बाप तो है नी घर को तालो हुआ है बेटा, इज्जत करनी चाहिए। हाँ माऊ, सही बात है, माँ बाप को तो फर्ज ही होवे ले कमा के देण को, बा तो औलाद में घालेड़ी होनी चाहिए भई सेवा करे माँ बाप की। कोई बात कोनी, थाने फ्रूट मंगा देसूं, वो कालियो आया करे दूध लेके, और जूस काढ़ दूंगी, सागे बादाम पड़े है, बे भेगे दे दूंगी, की ताकत आवेगी। ले बेटा, कोई नी, तेरे जच्चे नी बियां ही कर तू। और? और कोई बात कोनी। अर ना काम कुम करियो की, माचे पर ही रहियो, हेलो मार दियो मने कोई चीज चाहिए जद। ओ, राम राम माऊ। राम राम बेटा, आ गयो के तू? तो आणो तो है ही हो, के भाभी एकला सेवा कर सके, मैं थारो बेटो कोनी के, कई देर मैं भी तो सेवा कर सकूं। मैं तो कहूं भाभी, कोई घर को काम कर लियो, कई देर मैं हूं, मैं सेवा कर दूं। ले बेटा, तू कर ले कोई घर को काम, कै देर यां टिंगर कनूं सेवा लेस्यूं मैं। टिंगर गोडो ना तोड़ दे मेरो। कमाल करो, म्हाने थारी सख्त जरूरत है, गोडो कोन तोड़ां। कियां, डोरो हो गयो नी? बेटा, डोरो तो हो गयो, ई काम में तो तू है नी मास्टर है। के घोळ गयो पे हो, मन्ने ही बता दे। इन्ना स्याणा तो बहुत हो, आने ही बता द्यो के घोळ के पावे, फेर तो घर घर मास्टर हो जाएगा। मेरे बरगे मास्टर की जरूरत ही कोन पड़े। थे तो 500 रुपया द्यो, थारो काम हो गयो। खोटी करी आवे। ले रोण जोगा, तेरे खातर ही घाल राख्यो 500 को नोट। हाँ, कदी और सेवा चाहिए नी तो रुपया सट्टे सारी सेवा हाजिर है। सारो कीं घोळ के पा सकूं, कीं कोन छोड़ूं। करो मौज, चलते हैं हम तो। ले भाई, टिंगर डोरो कर तो गयो, चलो बढ़िया काम हो गयो। अर बीनणी जे अभी जे राह सर चाल जे नी तो न्याल हो जावां। कीं कोन बिगड़्यो अजे तो। के काम लाग री है के ठा। मैं तो कहूँ अब चा पकड़ा गे अर माऊ कनूं रिश्ता री बात छेड़ ही ल्यां। अब घणी देर में फायदो कोनी। ल्यो माऊ, चा पी ल्यो। बेटा, चा लियाई के? हाँ, बिस्कुट लिया के दूं के? ना ना बेटा, बिस्कुट तो है नी, एकर कोन भावे मने। थोड़ा सा खा ल्यो यार। बेटा, कदी खा ल्यां चाहे, आपणे घरे पड़ी चीज की मन के ना है कोई? चलो, चा पी ल्यो तो फिर। हाँ बेटा, चा पी ल्यूं मैं। अरे माऊ, मैं एक बात को जिक्र और करे ही थारे आगे। बोल बेटा, के जिक्र करे ही तू? मेरे भाई तो है ही। हाँ, है नी तेरो भाई तो, फिर आवे वो तो। अर बीए कर ली बण। अच्छा, बीए कर ली के? हाँ, अर 50 बीघा जमीन आवे, वो ही थाने ठा है। तो माऊ कोई रिश्ता रो बताओ यार। तो बेटा, बिन जमीन तो बिरानी कोनी आवे के? बिरानी कोनी माऊ, फुहारा सिस्टम हो गयो बठे, बढ़िया हो जाए फसल। हाँ, ले खाणा रा दाणा तो वही है। हाँ, बाकी फार्मड़ो ही भरवाया हुआ, के ठा कोई लाग ही जाए नौकरी। ले बेटा, फेर के कमी है तो? बेटा, रिश्तो तो मैं नी आथणूं पहली करवा दूं, तैं तो कदी जिक्र ही कोन कर्यो। चिंता ना कर तू, करवा देस्यूं मैं। ना, चिंता तो क्यांगी है माऊ, माँ को फोन ही काल आयो, के तेरी सासू आगे जिक्र कर देई, जद केयो मैं थाने। ले बेटा, तैं जिक्र कर दियो, घणो ही आछो। अर करवा देस्यूं बेटा मैं, ना चिंता कर तू। चलो ठीक है माऊ। हाँ, कोई बात कोनी, कर ले आपणे कोई काम। ले भाई, बहू काम लाग गई, घणो ही आछो काम हो गयो। रिश्ता रास्ता तो भाई होता रहसी, और सावळ चालसी तो सो ही काम होसी। ओ क्यों भाभी? ठीक ठीक विक्की, थे तो न्याल ही कर दिया। रिश्ता वाली बात टोर ली के? टोर ली, मैं माऊ आगे जिक्र कर्यो तो माऊ तो फट देणी हाँ भर दी, के तैं पहला कोन बतायो, नहीं तो अबने ब्याह मंडा दी मार मैं। और मैं के कहूँ, थे दिमाग को इस्तेमाल कोन करो, सारे दिन सींग फसाए राखो। जे पहला वो काम करेड़ो वार तो अपने भाई ब्याईजेड़ो वार। बात तो सही थारी, मैं तो इयां ही सारा दिन ताश करती, जे आराम हूं मीठी बण के रूं वार नी तो ही ब्याह तो हो जा वार। आ ही तो बात है। अब थे इयां करो, मेरी दिहाड़ती दे दियो यार। हाँ, दिहाड़ती तो थारे लिए याद है मैं। चलो, बढ़िया काम कर दियो तो। माऊ का पग दाब्या अर चा पियाई बस, इत्ते में माऊ तो पिघळ गई। और माऊ मन्ने 100-200 क्यां में दे, माऊ ने मैं बुढ़ापा तक सेवा करा के ले ल्यूं। और मैं इयां कहूँ, मको ब्याह होए बाद कोई बिंटी बांटी आलो? हाँ, बिंटी बांटी कोई करवा द्यां, कोई नी। पक्की बात है के? हाँ, पक्की बात है। वेरी गुड, शाबाश। बिंटी पक्की है थारी। मारो मजा। अच्छा, और भिया घरे ठीक है के सारा? अच्छा, अच्छा। कद, काल के? ओहो, म्हारा आगे तो यानी जिक्र ही कोन करियो। अच्छा, चलो ले भाई, बढ़िया काम करियो। हाँ, हाँ, मैं तो राजी हाँ तो। हाँ, बुला लियो तो। कोई नी, कोई नी। हाँ, तो ठीक है तो भैया फिर। चंगो फिर। आ जी हाँ, सारा आ जी हाँ। हाँ, ठीक है। किंगो फोन आ रियो माऊ? बेटा, वो तो मेरे भाई को फोन हो। अच्छा, के केवा? कवा तो के आ भी भतीजी को यानी रिश्तो कर दियो। रिश्तो कर दियो? या मैं होण कोन द्यूं पासे रिश्तो। ए होण क्यों कोन दे तो? अरे पासे ने के हो गयो? का तू यूं तकड़ो करवावे ही कोई? यूं तकड़ो कोनी, मैं मेरे भाई सागे करवावे ही रिश्तो। अर सेवा है नी, मैं या सुन में कोन करे ही। अच्छा, आ बात है के तो? ए जदी मैं सोचूं भी तो सोको डोरो कियां हो गयो। तेरलो भाई यानी सप्लीमेंट्री हूं पास है। अर बिरानी जमीन है, के खासी बठे छोरी, भूखूं झगड़ा करसी, डबोणी है के कोई? करा दियां इंगो भाई को रिश्तो, डोल देख्यो के? थे है नी सेवा के काबिल ही कोनी, बुला लियो बी थारी भतीजी ने, कर देगी बा सेवा। अर मेरे भाई ने नी छोरी की कमी कोनी, जमीन घणी आवे। ए चोखो चोखो, ना कमी है तो। ए तन में नी यही संस्कार भरिया, मैं सोचूं बेचारी एकदम ही सेवा किया कर लाग गई। संस्कार तो घणा ही बढ़िया है, थारो ही डोल कोनी सेवा को। ओ बढ़िया है, ए नुगरी है तू, की कोनी तेरे में संस्कार। जा कर ले कोई खोरसियो। भावे इने बूजी, कुण दिया थाने छोरी? अरे हेलो ना मार लियो, मेरू कोनी होवे कोई सेवा सावा, ठीक है, आपको कर लियो और आपको खा लियो। ए चोखो तो, ए तो डोल दिसे ही हो तो इसे न्याल करस्यो थे। करस्यो। कर दियो घर को नाश, करा दियो आंगो रिश्तो। ए तू मेरे साग इत्ती कांस राखे, जब मेरली भतीजी बड़े बस लेगी के, बटकाऊं खा जियो थे माँ बेटी दोनों बिन। करा दे रिश्तो इंगो। बालू डोल बळ जाणो, जामती न बिल्ली कोन लेगी न। हरामखोर खत्म होएड़ो, ए सारा काम भी बी किए गए, मन ठा हो, माऊ तो किसा रिश्ता करा के न्याल करे, पर बिन के के लागी, 500 को टमचरो रंगणो जको दियो रंग, पर हरामखोर मिल गयो नी, एकर छोड़ूं बिने ही कोनी, सिरा रा सारा बाल पट लेस्यूं, रिपिया तो के ठा पूठा कोनी आवे। चलो कोई बात कोनी बुढ़ली, अब आगी जकी न सेवा तो करनी पड़ेगी। ले जाके पहला बाड़ी मूं धनियो तोड़ ल्याऊं। क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो। वाह रे वाह, लोगां के रिपिया पर गज्जा करना तो कोई आंख नू सीखो। ओ। इयां गिटन लाग री है केला। नहीं, नहीं भाभी, मैं इयां कहूँ, मको बा थारे रिश्ता री बात सिरे कोन चढ़ी के? रिश्ता री बात सिरे चढ़ो ना चढ़ो, पर तेरी दोनों टांगा तोड़ूंगा मैं, तेरो रिश्तो कोनी होण दूं, हरामखोर रे। ओ तो मेरो तो बिया ही कोनी वे, थे माऊ को नेरा काढो, थारे लगो जिसी। नेरा कोनी, अब है नी मैं डांग काढूंगी, अर तने चालण जू कोन छोड़ूं। अरे तो मैं के कर दियो? तो थारे में डोल होसी तो रिश्तो हो जी, मेरो कोई रोल कोनी। ले बैठ्यो तू, हरामखोर।